मैया की। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। बड़की दीदी से सीख लें। पूजा पाठ करके नहीं जाने लू तब काहे के गिरदान ठाने लू, तब काहे के गिरदान ठाने लू। पूजा पाठ करके नहीं जाने लू तब काहे के गिरदान ठाने लू, तब काहे के गिरदान ठाने। जवन जवन चीज लागी पूछ पूछ लिख ले। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। जाई के बाजार से सामान रउवाला घरे आके संगे संगे ठेकुआ छनाए। 3 दिन धानी तो से कैसे सहाय लागी हो प्यास तोहर मुँह सूख जाई, मुँह सूख जाई। होई छठी माई सहाई होई जौन देख ले। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। आंगने में कोसी हम भरम धनले बानी छठ आसो कर संदीप नवीन कहे दानी मानो हो बात, ऐसे करो ना जिद बढ़ावो ना, ऐसे करो ना जिद बढ़ावो। हमरा ला साड़ी अपना ला पियर निकले। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। कैसे होला पूजा के विधि बड़की दीदी से सीख लें। मिक्स बाय गंगोत्री फिल्म्स।